अपने हरियाणवी गीत चैनल देखने वाले सभी दर्शकों को राधे राधे, जय श्री श्याम, जय श्री श्याम। आज मैं आपको तुलसी माता की कहानी सुनाऊंगी। देखो, तुलसी माता की कहानी तो हर तो एकादशी में कहनी चाहिए। और वैसे भी तुलसी माँ तो जिस तरह हम भगवान की पूजा कर रहे हैं ना, ऐसे ही हमने तुलसी माता की करनी चाहिए। एक ग्यास ने, अमावस ने और इतवार ने छोड़ के डेली जल देना चाहिए, दीवा लगाना चाहिए तुलसी माता पर। और या कहानी भी सकरात से नियम लिया जा है इसका। सुबह उठ के, जल्दी उठ के, नहा धो के, खाना पानी, कुछ भी खाने से पहले नियम लिया जा है तुलसी माता की कहानी का भी। और अगली सकरात पर और कहानियाँ की तरह इसका भी अगली सकरात पर उद्यापन होया करे। तो मैं आपको तुलसी माता की कहानी सुनाऊंगी। एक बार एक बुढ़िया थी और सारे गांव की लुगाई जुकर कातक नहाया करदी, तुलसी माता की कहानी कहा करदी सब, और तुलसा सींचा करदी। और एक बुढ़िया भी गेल तुलसा सींचा करदी। सारे गांव की औरत तो तुलसा सींच के आ जांदी मंदिर में ते, और वा बुढ़िया बैठी रहंदी। बुढ़िया न्यू कहंदी, "तुलसी माता सत की दाता, मैं बिड़ला सींचूं तेरा, तू कर निस्तारा मेरा, अडवा दे लडवा दे, पीताम्बर की धोती दे, मीठा मीठा ग्रास दे, बैकुंठ का वास दे, चटके की चाल दे, पटके की मौत दे, ग्यारस का धन दे और कृष्ण जी का कंधा दे।" अपना तुलसा माता सुने गई। तुलसा माता ने चिंता होगी, भाई और तो मैं सब चीज दे दूंगी, पर कृष्ण भगवान का कंधा कित ते दूंगी? इस चिंता में और तुलसा माता सुखने पड़गी। तुलसा माता सुखने पड़गी तो एक दिन कृष्ण भगवान बोले, "अक तुलसे, सब लुगाई कातक नहावें, पूजा पाठ करें और दीवा जलावें, और तू फिर भी सुखती जावे। और बहुत सी तो इसी हैं, पूरे साल के साल तेरी कथा करें, उद्यापन करें, और फिर भी सुखती जावे।" तो तुलसा माता बोली अक भगवान, सब तो कथा करें हैं, सारे काम करें, पूजा पाठ करें, पर एक बुढ़िया बैठी रह जाए, सब तो अपने घरां चली जाए, एक बुढ़िया बैठी रह जाए। बोले, फिर बुढ़िया बैठी रह जाए तो के बात है? अक वा न्यू कहे, अक तुलसी माता सत की दाता, मैं बिड़ला सींचूं तेरा, तू कर निस्तारा मेरा, अडवा दे लडवा दे, पीताम्बर की धोती दे, मीठा मीठा ग्रास दे, बैकुंठ का वास दे, चटके की चाल दे, पटके की मौत दे, ग्यारस का धन दे, कृष्ण जी का कंधा दे। अक अच्छा, अक और तो मैं सारी चीज दे दूंगी, पर मैं आपका कंधा कित ते दूंगी? बोल्या, बस, फिर ये इतनी ही बात पे चिंता होगी? अक हाँ भाई, मैं हाँ भर लूँ और आप ना देण पाओ कंधा। अक ना, इब का बुढ़िया हो तै न्यू कह दिए, बुढ़िया माता सब कुछ मिल जाएगा। अक ठीक सै। अगले दिन आई फिर बुढ़िया, तो सब तो सींच कै चली गई, बुढ़िया तो बैठी रहगी उड़े बैठी। उसके यो एक ए नियम रह रहा था भाई, और तो उन्ने पूजा पाठ, कथा कहानी सब कुछ कर लिया था, एक या तुलसी माता की कहानी रह गई थी। तो बुढ़िया तो फिर लागी न्यू कहण, "तुलसी माता सत की दाता, मैं बिड़ला सींचूं तेरा, तू कर निस्तारा मेरा, अडवा दे लडवा दे, पीताम्बर की धोती दे, मीठा मीठा ग्रास दे, बैकुंठ का वास दे, चटके की चाल दे, पटके की मौत दे, ग्यारस का धन दे, कृष्ण जी का कंधा दे। अक और तो मैं सब चीज दे दूंगी, पर कृष्ण भगवान का कंधा।" तो फिर तो उसके भी न्यू हौसला हो गया, तुलसी माता के भी, अक भाई और तो सारी चीज दे दूं, इब कृष्ण भगवान के कंधे की भी हाँ होगी। तुलसा माता बोली, अक बुढ़िया माई चिंता ना करे, जो तू कुछ मांगे सब कुछ मिल जाएगा। अक अच्छा, बुढ़िया तो होगी खुश, अपना कूददी गई, जो उसकी इच्छा थी, मनोकामना थी, वा पूरी होगी। ठीक है, जाकर ना अपना सारा दिन काम धंधा करया, सांझ ने रोटी बनाई, खाई, और बुढ़िया तो सोगी। सोगी तो दसवीं का दिन था, जिस दिन बुढ़िया ने यो बेरा लाग्या भाई सब कुछ मिल जाएगा। अगले दिन थी ग्यास, रात ने होली बुढ़िया तो 12 बजे पीछे ग्यास का दिन शुरू हो गया था। शुरू बुढ़िया होगी तो तड़के जब ना उठी, सारे बेटे पोते लागे कहण, "माँ नी उठी, दादी नी उठी।" जाकर देखण लागे, देखे तो बुढ़िया तो मरी पड़ी। धीरे धीरे सारे गाम में चर्चा हो गया, बुढ़िया मरगी, बुढ़िया मरगी। सारा गाम इकट्ठा हो गया। तो बुढ़िया क्यां ना उठे थी? पहले बहुत एके होया करदे, सारे गाम में किसे को कुछ हो जाता, इतना दाग नहीं लागा था, इतना चूल्हा नहीं चाल्या करा था। इब तो किसे ने किसे तै कोई मतलब है नहीं, इब तो टाइम इसा आ रहा है। तो सारा गाम इकट्ठा हो गया, बुढ़िया ने लागे ठाण, बुढ़िया तो हल्ले ही कोन्या। बालक भी लाग लिए, बूढ़े भी लाग लिए, गाभरू भी लाग लिए, सारी जगह जगह टोली होगी भाई। बुढ़िया तो बहुत पापण थी, पाप घाट की माला फेरया करदी, 4 बजे हांडा करदी, ड्रामे करदी, मैं पूजा करूँ, मैं नहाऊँ, बरती रहूँ, न्यू करूँ, न्यू करूँ, या तो मरी मरी भी सब ने सेध रही है। सब गाम के बालक, बड्डे बूढ़े सब भूखे, इतना ना इसके अंतिम संस्कार होवे और ना इतना किसे के चूल्हा चाले। जगह जगह टोहणी लागी। इतने में कृष्ण भगवान आ गए बालक का रूप बना के, बोले, भाई, इतनी भीड़ क्यूकर लाग रही? बोले, भीड़ के लाग रही, एक बुढ़िया मर रही है अर सब नै ठा के देख ली चार चार नै, अर वा तो हालदी भी कोई ना, इतनी भार्या होगी। तो कृष्ण भगवान बोले, बोले, एक बार मैं भी देखूं ठा के। लोग सारे लागे ठल्ले फोड़न, मजाक करण लागे। आ बोला, म्हारे गाभरू बालकां तै तो उठी नहीं, छोटा बालक ठावैगा। इतने में एक समझदार आदमी खड़ा था, वो कहा करे, भीड़ में सारी तरह के हो। एक समझदार आदमी खड़ा था, बोल्या, भाई, सब नै लाग लाग के देख लिया, किसे तै नहीं उठी बुढ़िया, एक बार इसनै भी अपना वहम बजा लेण दो। न्यू नहीं पता लग्या करदा भाई भगवान किस रूप में आ जा। तो एक दो कै समझ में आगी, बोले, हाँ भाई, कोई बात नहीं, इन्नै भी देख लियो, देख लेण दो जाकर नै। कृष्ण भगवान बुढ़िया के धोरै जाकर बैठ गए, कान में बोले, अक बुढ़िया माई, अडवा ले, लडवा ले, पीताम्बर की धोती ले, मीठा मीठा ग्रास ले, वैकुंठ का वास ले, चटके की चाल ले, पटके की मौत ले, ग्यारस का दिन ले, कृष्ण जी का कंधा ले, अर झालर की झनकार ले, अर चावल भात का जीमण ले। अक मैं आ गया कंधा लेण। बुढ़िया तो होगी खुश, होगी कती हल्की। कृष्ण भगवान तो एकले ले गए कंधे पै ठा के। सारा गाम देखदा रह गया, भाई, यो तो बालक नहीं, भगवान था कोई, भगवान का रूप था, यो तो बालक नहीं था भाई। हे कृष्ण भगवान, ज्यूकर बुढ़िया की मनोकामना पूरी करी, ग्यारस का दिन दिया अर अपना कंधा दिया, ऐसे हमनै भी दियो। कोई गलती हुई हो तो माफी दियो, अर आधी अधूरी हुई तो कहाणी नै पूरी करियो। बोल कृष्ण भगवान की जय, तुलसी माता की जय। बेबे, या कहाणी सकरात तै लेणी चाहिए अर अगली सकरात पे इसका उद्यापन करना चाहिए। और कहाणी किसी लगी, कमेंट बॉक्स में ज़रूर लिख के बताया करो। और जो चैनल पर नए हों, चैनल को सब्सक्राइब करया करो, लाइक करया करो। और जो कोई नई गीत, भजन, कहाणी, जच्चा, बनड़ी, जकड़ी, जो भी कुछ सुणन की इच्छा हो, कहाणी सुणन की इच्छा हो, तो अपने हरियाणवी गीत चैनल पर कमेंट में लिख्या करो, भाई, या कहाणी सुणनी है हमने। बोलो राधे राधे।